भाई जिस तरह भी वो सामण लाग गया, सामण में दुनिया जागी उड़ै हरिद्वार, कोई कावड़ लेण जागा, कोई ऊं घूमण जागा, अर बम बम भोले, बम बम भोले, पूरा दिखावा करेंगे लोग। पर सच्चे मन तै तो कोई सीधा ए माड़ा जा है। वो न्यू एक बै सामण का मेला लाग रहा हरिद्वार में, खूब भीड़ इकट्ठी हो रही, आच्छी पब्लिक जुड़ रही। अर माता पार्वती कहण लागी शंकर भगवान तै, अक भोलेनाथ, मन्नै भी घुमा ल्यावो ना उड़ै हरिद्वार, इतने भगत आ रे। भोला बोल्या, रहण दे, के मना इन बातां में, याड़ै ठीक सां अपणै, के मना ये भगत भुगत। है बोल्या, शंकर भगवान, किसी बात कर रहे हो आप? बोल्या, इतने भगत आ रहे, सारे जय जयकार करण ला रहे आपकी, अर आप न्यू कहो इसे भगत सैं ये। अरे बोल्या, सही मन तै तो एक आधा आवै सै। अरे फेर माता पार्वती जिद करगी, बोल्या, इतने लोग नहाण ला रहे गंगा जी में, हर हर गंगे, बम बम भोले। अरे बोल्या, सही मन तै नहाणिया ना सै अड़ै गंगा में, मान जा तू। पर जिद करगी, क्यां नै मानै थी। भोला लेके चाल पड़्या, बोल्या, चाल तै। अर शंकर भगवान नै बणा लिया एक कोढ़ी का रूप, कोढ़ चूण ला रहा, कती न्यू कसूती आला कोढ़ हो रहा। अर भोले नै रूप बदल्या, तो माता पार्वती नै भी अपणा एक साधारण सी जनानी का भेष बणा लिया। अर भोले की गेल्यां हो रही कोढ़ी आदमी की। अर जो भी आदमी दिखे उड़ै बम बम भोले करता, उसनै पकड़ ले, अक भाई इसनै गंगा जी में नवा दे, उसका कोढ़ दूर हो जाएगा। इसनै गंगा जी में नवा दो, इसका कोढ़ दूर हो जाएगा। कोई ना नवावै, कोई हाथ ना लावै। सब तै ट्राई कर ली। भोला देखे पार्वती कान्या, क्यों, के कहूं था? पार्वती की जच ली, हाँ भाई, ये तो शंकर भगवान तो ठीक कह रहे थे, अक ये तो भाई कुछ ना, ढोंगी हैं सारे। अर माता पार्वती तड़के तै सांझ हो ली भाई, सब तै कहती हांडै, भाई इसनै कोई गंगा जी में नवा दे, उसका कोढ़ दूर हो जाएगा, भाई इसनै गंगा जी में नवा दे। कोई ना, सब अनसुणी कर कर लिकड़ जाए आगे नै। अर रुक्के मारै, बम बम भोले, जय गंगा मैया। एक साधु आ गया, पंडित जी ब्राह्मण था। नै बोल्या, के बात सै माई? बोल्या, जी इसनै गंगा जी में नवा दो, इसका कोढ़ दूर हो जाएगा, इसनै श्राप मिल रहा है। बोल्या, बस इतनी ही बात सै? बोल्या, हाँ। बोल्या, चल जी, यो काम तो मैं कर दूंगा। ये उस ब्राह्मण देव नै अपणा शंकर भगवान का पकड़ाया था, उसनै के बेरा था शंकर भगवान है, उसके लिए तो कोढ़ी है। अर ले गया गंगा जी में, अर गंगा में स्नान करते अर भाई, भोले नै तो अपणा असली रूप दिखाणा पड़्या। शंकर भगवान आगे अपणे सामर्थ रूप में, भोला भी अर पार्वती भी। अर नै बोल्या, देख्या पार्वती, कहूं था ना, सही मन तै तो कोई सीधा माड़ा आवै है, इतनी भीड़ लाग रही है, लाखां आदमी है, सही मन तै तो एक बस ब्राह्मण देव आ रहा था बेचारा, ठीक है, बाकी सब तो ये ढोंगी है। तो भाई आजकल इब ये न्यूए दूण बाजेंगे हरिद्वार में। वो न्यूए बेचारा एक को गरीब आदमी था, जीवन का गुजारा कुछ था ही नहीं, जीवन यापन के लिए कति परेशान हो लिया, मरण के नाम का चाल पड़्या। अब ये जिंदगी तै करे भी के का के फायदा है, मरे जा इसतै बढ़िया था। घर तै लिकड़ लिया मरण के नाम का, भाई सुसाइड करूंगा, आत्महत्या करूंगा। ये माता पार्वती अर शंकर भगवान देखण लाग रहे। माता पार्वती बोली, शंकर भगवान, इसकी तो जान बचा, भगत सै, इसकी मदद करनी पड़ेगी। अब बोल्या, ले ठीक सै भाई, जा हूँ। ये बणा के एक साधु का भेष अर शंकर भगवान आगे खड़े हो गए। हाँ भाई, कुण है, कड़ै जा है? बोल्या, जाऊं कड़ै भाई, मरूंगा, सुसाइड करूंगा, जीण का तो कोई साधन सै ही कोन्या, गुजारा ही कोन्या, जी के करूंगा भी के, मरणा पड़ेगा। साधु महाराज जो शंकर भगवान थे साधु के भेष में, वो कहण लगे, भाई, तेरा अगर जीण का गुजारा कर दूं तो मैं? बोल्या, हाँ, ले इसा हो जा तो फिर क्यां नै मरणा है, फिर तो जी लूंगा। बोल्या, तो ठीक है। इब इसतै आगे जो है, कोई भी आदमी मरेगा, कोई बीमार होगा, मरणासन हो जाएगा, तो यमदूत आया करै आदमी नै लेण, इस बात का तो बेरा होगा? बोल्या, हाँ, बेरा हमनै। बोल्या, जै यमदूत उसके पायां कान्या खड़े दिख जा, तो वो आदमी बचेगा, अर सिराणे कान्या खड़े हैं, तो वो आदमी मरेगा। क्योंकि जब तक यमदूत सिर के कान्या खड़े नहीं होंगे, तो वो प्राण नहीं खींच सकते किसी के, अर तन्नै भी यमदूत दिख्या करेंगे। इब तो जी जाएगा? बोल्या, हाँ ले, इब तो जिए जाऊंगा महाराज। अपणे घर नै उल्टा आ गया भाई। वो जिसा उल्टा गाम में बड़्या, उसनै देख्या गाम में एक का सेठ था, आच्छा पैसा आला, अर उसका एक का छोरा था सेठ का, अर सेठ का छोरा मर गया। पूरे नगर में हो रही भाई, लाला जी का छोरा मर गया, सेठ जी का छोरा मर गया, अर सारा गाम कट्ठा हो रहा, तख्ता लौड़ा आदमी आगा। वो भी पहुंच गया। तो गरीब आदमी की सुणाई घट्ट करै यार लोग। वो बोल्या, भाई मैं भी देख ल्यूं एक बै, कोई ना जाण दे उसनै धोरै। कोई स्याणा सा माणस था, बोल्या, देख लेण दे, मरया तो पड़्या ही सै यो। हाँ, बोल्या, ले देख ले भाई। उसनै जाके देख्या तो यमदूत पायां कान्या खड़े। ये बोल्या, भाई गाम राम, अगर तम कहो तो मैं इसनै जिंदा कर दूं। अब बोल्या, चल्या जा, तू गरीब आदमी, कुण सुणै? बोल्या, जा नै, तू इतने डॉक्टर, वैद आ लिए, सबने मृत घोषित कर दिया, तू क्यूकर जिंदा करेगा? तो स्याणे माणस ने फेर कही, बोला, "अरे मर तो रहा है, माटी हो रहा है, एक बार ट्राई कर लेने दो भाई, क्या दिक्कत है?" जब उसने बोला, "भाई एक काम करो, अपने हारे माथे एक चोटी राख लिया हो।" और वो एक चोटी राख चटाई रू वो बैठा हो गया, सामर्थ हो गया वो। और वो रुक्का पाट गया, बोला, "भाई इसने जिंदा कर दिया, जिंदा कर दिया।" उसके तो पूरी ख्याति होगी। अब लाला जी का एक छोरा था, लाला जी ने अच्छा धन माल दे दिया। और भाई बढ़िया गुजारा, ब्याह हो गया, सुथरे बालक हो गए, बढ़िया काम चल गया। जो भी कोई बीमार हो, उसने लेके जा, "चालिए भाई, चालिए दादा, चालिए ताऊ।" और कोई यमदूत सिराणे कने खड़े दिख जाता, भाई तो बोला मर गया, तो यो कोन्या बचा है। पायां कने खड़े दिख जा, चटा दे राख, बढ़िया गुजारा होने लग गया। पर टाइम तो उसका भी आना था ना मरण का। यमराज ने कही यमदूत तै, बोला, "भाई धरती पर चला जा और वो फलाना माणस नै ल्या ठा के।" और बूढ़ा अपना गाल में बैठा रोटी खा के थाली नीचे धरी थी, इतना यमदूत आ लिया। बूढ़ा खाट में लोट रहा और वो यमदूत जा सिर कने खड़ा होने लगे, उसने दिखा ना यमदूत। बोला, "वो पात्या कने कर लिया सिर, वो पात्या कने आओ, सिराणे कने हो ले।" मतलब कलम लाग गया है यमदूत ने, सिर कने आण ना दे। तो खी हो लिया यमदूत, उल्टा गया। यमराज बोले, "लेके नहीं आया?" बोला, "महाराज, एक माणस के काबू का ना, माणस एक और दे।" हाँ, बोला, "दो ले जा, दो जने चले जाओ, साइड दिन लेगा, वो टाइम निकलने लग रहा है।" दो जने पहुंच गए, ये भी एक जना पात्या कने, एक जना सिराणे कने, वो डेकी दूसरी न्यू ही बड़ो गया, विंग आना हुआ, फिर ही बड़ो गया, वे भी छक लिए। ने बोला, वो उल्टे गए, बोला, "महाराज, दोवां के काबू का भी नहीं, माणस चार दे तू।" और बुढ़िया भीतर पड़ी पड़ी देख रही, "यो के?" बोले, "आज एक्सरसाइज ही करण लाग रहा है।" कोई बात ना, चार जने आ गए भाई, दो जने मतलब चौगरदे ने खड़े हो गए। बूढ़े ने के करया, सिर नीचे न पाँव पड़ने ने। बुढ़िया ने मारया रुक्का, बोले, "अरे बालको, ये थारे बाबू का चाल गया तमाक बुढ़ापे में, या के कर रहा गाल में, मरा जलूस का डैन है, लौटा गाओ।" बालक गए भाई, लौटाए उन्हें। तो फिर आने लगे, खड़े होने लगे, फिर वो काम, फिर डेवा काट दिया बुढ़िया ने, सिर नीचे न पाँव पड़ने ने। बुढ़िया ने बोले, "रे, इन्हें जोड़ दो, न्यू ना मानना यो, खाट के जोड़ दो इसने।" वो खाट के बंधवा दिया। खाट के बंधवाए पर के पार बसावे, यमदूत हो गए चौगरदे ने खड़े। जिसे वे जी काढ़ने लगे बूढ़े का, ने बोला, "भाई, 1 मिनट डट जाओ।" हाँ, बोले, "ले डट गए।" वो कुणबा सारा बुला लिया और बीरबनी बुला लिया, बोले, "अरे बिट चो रांड, भगवान ते भी धोखा दे दिया था, पर ये औलाद ने तन्ने काबू में कर लिया ना, भगवान के भी काबू का नहीं था।" तो भाई, न्यूए हो गया है। एक और न्यूए बूढ़ा भाई, बालक चिलक सारे ब्याह थे दिए, और भाई मरणासन हो रहा, जी लिकड़ाई ना बूढ़े का, बोलना ना, चालना ना, आँख खोलना ना, एक महीना हो लिया, दुखी हो लिया, पर हाथ जोड़ा बालक बोले, "भगवान, इस तो बढ़िया दिन ठा ले।" एक गाम में और बड़ा आदमी था, उधर हो गए, बोला, "ताऊ, म्हारे बाबू का देखे ने के बात से, ना तेरा जी लिकड़ता है, ना यो जीवनता।" न बोला, "रा, क्यूकर जी लिकड़ागा भाई, जी क्यों लिकड़ा है?" बोले, "जिंदगी में कदे राम का नाम लिया ना, जो राम का नाम ले ले, तो बस जी लिकड़ जाए।" बोला, "ताऊ, क्यूकर राम का नाम लिया, वहां आँखें ना खोलता।" बोला, "भाई, यो तरीका तो मैं बता दूंगा।" भाई, जा है जेठे छोरे में जो है माणस का, और वो राम सिंह है ना, वो रामफल उड़ा दिल्ली नौकरी करे है, वो रामफल ना बुला लियो, अरे यो आँख खोल देगा। रामफल दिल्ली नौकरी करे था, बुला लिया भाई। आकर बूढ़ा गाले, बूढ़े सराणे बैठ गया, सर पर का हाथ फेरा, बोला, "बाबू, बाबू।" बूढ़े ने खोल लिया आँख सी, बोला, "बाबू, पहचाने से?" बूढ़े ने माथे बादल, "हाँ भाई, पहचान लिया।" बोला, "रामफल से।" बोला, "बाबू, के मैं खागा?" बोला, "ना।" "के मैं पीवेगा?" बोला, "ना।" "के तो फेटण का जी करे है?" बोला, "ना।" बोला, "फिर क्या ने जी करे है बाबू, बता, तन्ने हम पाले पोसे, पढ़ाए लिखाए और तेरी इच्छा पूरी करांगे, बोल क्या ने जी करे है?" बोला, "भाई, जी तो न्यू करे है, उड़ो मेरा एकले का जी ना लागे, तुम सारे मेरी गेले चालियो।" और बारह बड़ा बगा के मुंडे ने बाज लिया। तो उनने घेरया गार, बोला, "के कहे है बाबू?" बोला, "कहे है कि इनको सारे गेले चालियो, कर दो पूरी।" और वो भी अपना दिल्ली चले गया उल्टा। बूढ़ा तो फिर मीच गया, एक महीना फिर हो लिया। बोला, "भाई," फिर गए, "ताऊ, बताओ ने।" बोला, "भाई, जब तई राम का नाम ना लेगा, जी लिकड़ा कोन्या।" बोला, "जब यो ना ले राम का नाम।" बोला, "अब तरीका तो मैं बता दूंगा।" बोला, "थारा बटेऊ नहीं राम सिंह, उसका नाम तो कम से कम लेगा, उन्हें बुला लो।" और रामफल फेर बुलाया, बूढ़े ने फेर आँख खोली और बांदर नचा लिए, भागवत करवा ली, पर बूढ़ा राम का नाम ना ले। ने बोला, "एक काम करो, ल्याओ ना साइड देना पकड़ के ने।" और राम सिंह बटेऊ कर दिया खड़्या। रामफल ने फेर आँख खोल, "भाई बाबू, पहचाना है?" बोला, "हाँ, रामफल से भाई।" और फिर वो रामसिंह खड़ा कर दिया, बाबू ने पछाणे सै? धर के माथे बात, बोले, हाँ पछाणू सूं। बोले, कुण सै यो? बोले, गंदोड़ी का बटेऊ। रामसिंह फिर भी ना गई बूढ़े ने। वो भाई, एक न्यूए रांडा माणस, ब्याह का सूत बैठा ना बेचारे का, दुखी हो रहा। एक हुआ यार, दोनों कट्ठे रह, एक बार दोनों रांडे एक बाबा जी धोरै पहुंचे, बोला, महाराज, ब्याह का सूत बैठता ना, के बताओ ना। बाबा जी ने वो पताशे पढ़ के दे दिए, और रामपाल सा बाबा जी था, ने बोला, भाई जी गेल्या ब्याह करना चाहो हो, ये पताशे खवा दियो, और रात ने आ लेगी थारे बारणे के बहू बण कर। इब गाम में वो एक साली रहा करती, डैके ने पताशे उसे दे दिए, बोले, ले, हम वैष्णो देवी गए थे, प्रसाद है, और तू खा लिए। ठीक सै, वो घर ना पहुंची, उसकी बेबे ने बूझी, बोले, कित तै ल्याई है पताशे? बोले, वो रांडिया ने दिए हैं, उन्हें खोस कर वो भैंस की खोर में बगा दिए भाई। बेरा ना कित तै पड़वा के ले रहे होंगे, रांडे डेढ़ है। और वो भैंस खागी पताशा ने। और वो दोनों अपना सांझ ने घूंट मारण लाग रहे, और वो भैंस तो 10-11 बजे रात ने खूंटा पड़ा के और उन रांडे बारणे आके ढाए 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 चक्कर काटे। वो एक रांडे ने पहचान ली, बोला, अरे या भैंस तो साली हर की ना है। दूसरा ने बोला, अच्छा उनने की? बोला, हाँ। बोला, तो चोरी चोद के भाज के छात पर चढ़ जा, ना बेरा गांव वाले झोटे ते भी खवा रखे हों।